असलम मां आहियां अब्दुल हलीम ऐं अॼु असां पढ़ंदासीं डायरेक्ट स्पीच एंड इनडाइरेक्ट स्पीच अचो त ॾिसूं टेंसिस कीअं चेंज थियनि था जॾहिं असां डायरेक्ट स्पीच खे इनडाइरेक्ट स्पीच में चेंज कयूं था ठीकु आहे अचो त बोर्ड ते हलूं ऐं ॾिसूं त कीअं टेंसिस चेंज थियनि था जीअं त तव्हां सभिनि खे ख़बर आहे जॾहिं डायरेक्ट स्पीच इनडाइरेक्ट स्पीच में चेंज थींदा आहिनि त उन्हनि में कुझु चेंजिंग ईंदियूं आहिनि ख़ासि तौर ते सिम्पल प्रेसेंटेंस ॾिसो कीअं चेंज थिए थो हिन जा ॿ पार्ट हूंदा आहिनि पार्ट आहे अहमद सेड है इन खे चइबो स्पीच ठीकु आहे ऐं अलावा उन पार्ट आहे आई हेल्प पूअर पीपल इहो इनखे चइबो आहे स्पीच अहमद सेड इनखे इंट्रोडक्टिव पाट बि चइबो आहे या इनखे रिपोटिंग स्पीच बि चइबो आहे आइ हेल्प पूअर पीपल इहो जेको आहे इनखे असां रिपोटिड स्पीच चई था जेको इनवर्ड काम में बंदि आहे या इनखे कोटेशन माक्स बि चयो वेंदो आहे ठीकु आहे हाणे असां ॾिसंदासीं त सो कीअं चेंज थियनि था इनडाइरेक्ट स्पीच खां डायरेक्ट स्पीच में अचो त कोशिशि कयूं त हिन चेंज कयूं अहमद सेड आइ

इहे बि माना ख़तमु थी वेंदा ठीकु आहे सो जॾहिं असां हिन खे चेंज कंदासीं त हाणे ॾिसो त कीअं थो चेंज थिए मां वरी तव्हांखे ॿुधायां थो अहमद सेड आई हेल्प पुअर पीपल ठीकु आहे हाणे चेंज कयूं अहमद सेड देट ही हेल्प्ड पुअर पीपल कीअं सिंपल प्रेसेंट टेंस चेंज थियो सिम्पल पास्टेंस में तव्हां इहो गॾु यादि कंदा हलो मूंसां गॾु ऐं उमेदु में ई टेंसिस प्रैक्टिस था हीअ जेके टे जुमिला तव्हां ॾिसो था इहे आहिनि डायरेक्ट स्पीच जा जुमिला अचो त पढ़ूं फॉर आ सेट आई डोंट यूज़ मोबाइल नंबर टू टीचर सेट द स्टूडेंट्स यू स्पीक इंग्लिश नाइसली अहमन सेट आई ओ वॉक वेरी हार्ड हाणे अचो त इनखे असां इनडाइरेक्ट स्पीच में चेंज कयूं था ॾिसूं त चेंजिंग थिए थी पहिरियों जो जुमिलो मूं छा पढ़ियो सेट आई डोंट यूज़ मोबाइल हाणे इहो सिंपल प्रेसेंट टेंस जो जुमिलो आहे इहो चेंज थींदो सिंपल पास्टेंस में फॉर आ सेट देट ही डिडंट यूज़ द मोबाइल नंबर बो जुमो टीचर सैट टू तो द स्टूडेंट्स यू स्पीक इंग्लिश नाइसली टीचर टोल द दे स्टूडेंट्स दैट द्पोक दे वेल नंबर टों जुमिलो हु अमन सैट आई वॉक वेरी हार्ड अमन सैट देट ही वॉक वेरी हार्ड तुम ठोत कि टेंस चेंज थिए सिंपल पास्ट में जैसे डायरेक्ट स्पीच इन चेंज थे थी डायरेक्ट स्पीच में उन्वा तुम बी भी चेंजिंग दिखी हूँ वह प्रोनाउन की चेंजिंग वो प्रोनाउन भी चेंजिंग आई चें चेंज थ हीअ में ठीकु आहे इन जो माना जेको सो तालक आहे सब्जेक्ट जेको रिपोटिंग स्पीच में सब्जेक्ट आहे फरास इन सतरि उन मुताबिक़ तव्हां जेको आहे प्रोनाउन खे बि तव्हां चेंज कंदा वेंदव ठीकु आहे उनखां अलावा हाणे मां तव्हांखे ॿुधाईंदुसि त प्रेसेंट कंटिन्यूअस टेंस प्रेसेंट कंटीन्यूअस टेंस चेंज थींदो पास्ट कंटीन्यूअस टेंस में जॾहिं असां हुनखे डायरेक्ट स्पीच खे डायरेक्ट स्पीच में चेंज कंदासीं अहमद सेड अहमद सेड आई एम हेल्पिंग पूअर पीपल ठीकु आहे अचो त इन चेंज कयूं

पहले जुमला है फ़ोरा सेट आई एम यूजिंग मोबाइल बो जुम् है टीचर सेट टू द स्टूडेंट्स यू आर स्पीकिंग इंग्लिश नाइसली ए ट जुम् है अहमद सेट आई एम वर्किंग वेरी हार्ड अचो तो इनके चेंज क्यों में इंटायरेक्ट स्पीच में फोरा सेट आई एम यूजिंग मोबाइल फोरा सेट देट ही वॉज यूजिंग मोबाइल बो जुमो है टीचर सेट टू दूडेंट्स यू आर स्प्पीक इंग्लिश नाइसली टीचर टोल द स्टूडेंट्स दैट दे व्पीकिंग नाइसली टों जुमो है अहमद सेट आई एम वकिंग वेरी हार्ड

ठीकु आहे तव्हांखे मां ॿुधाईंदो हलां त प्रेसेंट पर्फेक्टेंस चेंज थींदो पास्ट पर्फेक्टेंस में अचो मूंसां गॾु वॾो अहमन सेड अहमन सेड देट हाणे जेको आहे आहे आय रिमूव थी वेंदी कोटेशन मार्क्स रिमूव थी वेंदी देड क्लास इस्तेमालु कंदासीं हाणे ॾिसो हैड मां इस्तेमालु कई आहे हिते छाजे करे हैड निशानी आहे पास्ट पर्फेक्टेंस जी अहमन सेट देट ही हैड हैल्पड पूअर पीपल इन जो मतिलबु अहमद चयो त हू ग़रीबनि मदद करे चुको हुयो या ग़रीबनि जी मदद करे छॾी हुई अचो त हाणे कुझु वधीक जुमिला प्रैक्टिस कयूं हाणे हीअं आहिनि जुमिला प्रेसेंट परफेक्टेंस जा प्रेसेंट परफेक्ट टेंस तव्हांखे ॿुधाईंदो लां इहो थींदो पास्ट परफेक्टेंस में जुमिलो पहिरियों आहे फरा सेट आई हैव यूज़ड मोबाइल नंबर टू टीचर सेट टू द स्टूडेंट्स यू हैव स्पोकिन इंग्लिश नाइसली नंबर टियों अहमान सेट आई हैव वॉक्ड वेरी हार्ड अचो त इन्हनि जा आंसर्स पढ़ूं फ्रांस सेड दैट ही हैड यूज्ड मोबाइल अंड हैड यूज थो करे हैड निशानी है, है पास परफेक्टेंस की टीचर टोल द स्टूडेंट्स दैट दे हैड स्पोक इंग्लिश नाइसली नंबर टों आंसर है अहमद सेड दैट ही हैड वर्कड वेरी हार्ड ठीक है ठो कि प्रेजेंट परफेक्ट टेंस चेंज थे तो पास परफेक्टेंस में जैसे डायरेक्ट स्पीच के इनडायरेक्ट स्पीच में अस चेंज कह इन्हनि जुमिलनि खे वधीक सम्झण जे लाइ तव्हां थोरा जुमिला ठाहींदा कयो प्रैक्टिस कंदा कयो प्रैक्टिस तमामु बहितरीनु शइ आहे असां हाणे पढ़ंदासीं चोथों टेंस उहो आहे प्रेसेंट परफैक्ट कंटिन्यूअस टेंस प्रेसेंट परफैक्ट कंटिन्यूअस टेंस विल चेंज इन टू पास्ट परफैक्ट कंटिन्यूअस टेंस मिसाल तौरु अहमन सेड आई हैव बिन वर्किंग वेरी हार्ड अहमन टोल देट ही हैड बिन वर्किंग वेरी हार्ड अच्छा तो हाँ कुछ प्रेज एंट परफेक्ट या जुमला पढ़ों कि चेंज था पास्ट परफेक्ट टेंस में मैं मा वरी बुदाय प्रैक्टिस लाजमी है जुमला ठाईदा रहो ही ब जुमला प्रेज एंड परफेक्ट कंटिनसटेंस फराज सेट आई हैव बिन यूजिंग द मोबाइल फराज टोल्ड दैट ही हैड बिन यूजिंग द मोबाइल बे जुम्मो है टीचर सेट टू द स्टूडेंट्स यू हैव बिन स्पीकिंग इंग्लिश नाइसली आंसर दिन दी टीचर टू द स्टूडेंट्स दैट दे हैव बिन स्पीकिंग इंग्लिश नाइसली ठीक तिठो तो प्रेजेंट परफेक्ट कंटिन्यूस टेंस चेंज तो पास्ट परफेक्ट कंटिन्यूस टेंस में